ଆପଣ ଲେଖିଛନ୍ତି ଯେ ସୂକ୍ଷ୍ମ ଶରୀର ହଉଛି ବିରାଟ ପୁରୁଷ ବା ଅକ୍ଷର ଅକ୍ଷର, ସ୍ଥୂଳ ଶରୀର ହେଲା ଅକ୍ଷର ପୁରୁଷ। ଆଚ୍ଛା, ଧର୍ମ କ୍ଷେତ୍ର ଆଉ କୁରୁକ୍ଷେତ୍ର କୋଉ ଗୋଟେ ଟିକେ ମୁଁ ବୁଝିପାରୁନାହିଁ ତା ଦେହରେ, ମତେ ଟିକେ ବୁଝେଇଗଲେ। ସେ ଯୋଉ ଉଭୟ ଶରୀରରେ ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର କୁରୁକ୍ଷେତ୍ର ରହିଛି, ବୁଝିଲେ ନା? ଧର୍ମ କ୍ଷେତ୍ରଟା କିଏ, କର୍ମ କ୍ଷେତ୍ରଟା କୁରୁକ୍ଷେତ୍ର? ପ୍ରାଣ ପ୍ରବାହ ହଉଛି ସେଇଟା ହଉଛି କୁରୁକ୍ଷେତ୍ର। ପ୍ରାଣ ପ୍ରବାହ ବୋଲେ ଏଇ ଯୋଉ ପଞ୍ଚପ୍ରାଣ, ପଞ୍ଚପ୍ରାଣ ଆମ ଶରୀର ଭିତରେ ଯୋଉଠି ପ୍ରବାହିତ ହଉଛି ତ୍ରିକୁଟରୁ ମୂଳାଧାର ମଧ୍ୟରେ, ତାକୁ କୁହାଯାଏ କୁରୁକ୍ଷେତ୍ର। କାହିଁକି ନା ସେଠି ଆମର କୌରବ ମାନଙ୍କୁ ସେ ଠାକୁର କହିଲେ ଯେ ଜୀବାତ୍ମା ଅର୍ଜୁନ ଚୈବ ପରମାତ୍ମା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଇନ୍ଦ୍ରିୟ ବର୍ଗୟଂ ଯତ୍ର ତତ୍ର ବନ୍ଧୁ କୁଟୁମ୍ବକମ୍। ଆପଣଙ୍କର ମୁଁ କହୁଛି ଗୋଟେ କଥା, ଆପଣ ଖାଲି ଶୁଣନ୍ତୁ। ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନେ କୌରବ। ହଁ, ମୁଁ କହୁଛି ଶୁଣନ୍ତୁ। ଧର୍ମ ବଳେ ସର୍ବଚଳ ଧରି ଆଦେଶ ଜହି, ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର କୁରୁକ୍ଷେତ୍ର ଏ ସରି ସମର ଭୂଇଁ, ଧର୍ମକ୍ଷେତ୍ରେ ଉଭା ପାଣ୍ଡବେ ପଞ୍ଚ ତତ୍ତ୍ୱ ବିମାନେ, କୁରୁକ୍ଷେତ୍ରେ ରତ ଇନ୍ଦ୍ରିୟ ବୃତ୍ତି ଯୁଦ୍ଧ କାରଣେ, ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ଧରି ଶାସନ ଅନ୍ଧ ତାମସ ମନ, ଦିବ୍ୟ ନେତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ସଞ୍ଜୟ ପୁଛେ ଯୁଦ୍ଧ ଭାଷଣ, କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣେ କୁରୁ ରାଜନ ନେତ୍ରେ ଦେଖେ ସଞ୍ଜୟ, ଦୂରଦର୍ଶନ ଶ୍ରବଣେ ବିଶ୍ୱ ରହସ୍ୟମୟ। ଏତିକି ଥାଉ। ଯେ ଆପଣଙ୍କର ଯୋଉ କୁରୁକ୍ଷେତ୍ର ଆଉ ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର, ଧର୍ମକ୍ଷେତ୍ର ହେଲେ ଆପଣଙ୍କର ଷଡ଼ଚକ୍ର। ଷଡ଼ଚକ୍ରରେ ଯୋଉ ଶକ୍ତି ବିଦ୍ୟମାନ ରହିଲେ ସିଏ ହଉଛନ୍ତି ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବ, ବୁଝିଲେ? ଆପଣଙ୍କର ଧର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ରହିଲେ ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବ। ବୁଝେଇ ଦଉଛି ଶୁଣନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ସହଦେବ ହେଲେ ପୃଥ୍ୱୀ ତତ୍ତ୍ୱ, ନକୁଳ ହେଲେ ଜଳ ତତ୍ତ୍ୱ, ସହଦେବ ହେଲେ ପୃଥ୍ୱୀ ତତ୍ତ୍ୱ, ନକୁଳ ହେଲେ ଜଳ ତତ୍ତ୍ୱ। ମୁଁ ଗୀତା ତ କହିନେଇ, ମୁଁ ଟିକେ ଆରମ୍ଭ କରିନି ୟୁଟ୍ୟୁବରେ। ଆପଣଙ୍କର ଅର୍ଜୁନ ହେଲେ ତେଜ ତତ୍ତ୍ୱ, ଭୀମ ହେଲା ବାୟୁ ତତ୍ତ୍ୱ, ଯୁଧିଷ୍ଠିର ହେଲା କଣ କହିଲେ ପଞ୍ଚଭୂତ ଆଉ, ହଁ, ଯୁଧିଷ୍ଠିର ହେଲେ ଆକାଶ ତତ୍ତ୍ୱ। ଏଇ ପଞ୍ଚ ତତ୍ତ୍ୱ ଇଏ କଣ କଲେ ନା ରହିଲେ କୋଉଠି, ଷଡ଼ଚକ୍ରରେ। ଏଇ ଷଡ଼ଚକ୍ରରେ ଯୋଉ ପଞ୍ଚତତ୍ତ୍ୱ ରହିଲେ, ପାଞ୍ଚଟି ଭାଇ, ଇଏ କଣ କଲେ ନା ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଇଏ ରହିଲେ ତ୍ରିକୁଟରେ ନା, ଇଏ ତ୍ରିକୁଟରେ ଥାଇକି ଇଏ କଣ ନା ତେଜ ତତ୍ତ୍ୱ ବିଶିଷ୍ଟ ଅର୍ଜୁନ ସହିତ ମିଶି ପାଞ୍ଚ ଭାଇଙ୍କ ସହିତ ମିଶିକିରି ସିଏ ଶରୀରକୁ ରକ୍ଷା କରୁଛନ୍ତି। ଆଚ୍ଛା, ଇନ୍ଦ୍ରିୟ ବୃତ୍ତି କଣ କରୁଛନ୍ତି ନା ଶରୀରକୁ କ୍ଷୟ କରୁଛନ୍ତି। ଇନ୍ଦ୍ରିୟ ବୃତ୍ତି କିଏ ସେ ଆପଣଙ୍କର ହେଲା ନା ଚକ୍ଷୁ କର୍ଣ୍ଣ ନାସା ଜିହ୍ୱା ଚର୍ମ, ଇଏ ହେଲା ପଞ୍ଚଟି ଜ୍ଞାନ ଇନ୍ଦ୍ରିୟ। ଆଉ ଆପଣଙ୍କର ହସ୍ତ ପଦ ମୁଖ ମୂତ୍ରଦ୍ୱାର ମଳଦ୍ୱାର ଇଏ ହେଲେ ପାଞ୍ଚଟି କର୍ମ ଇନ୍ଦ୍ରିୟ। ପାଞ୍ଚ ପାଞ୍ଚ କେତେ ହେଇଗଲେ? 10। ଆପଣଙ୍କର ମନ କଣ କରେ ନା ସବୁବେଳେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସାଥିରେ ମିଶେ। ତେଣୁ ମନ ଯେତେବେଳେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସାଙ୍ଗରେ ମିଶେ ସେତେବେଳେ କଣ ହୁଏ ନା ପ୍ରତ୍ୟେକ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସିଏ ବାହାରର 10 ଦିଗରୁ ସେ ଶକ୍ତି ଆହରଣ କରିକିରି ମନକୁ ଯୋଗାଏ। 10 ଦିଗ କିଏ ସେ ନା ପୂର୍ବ, ପଶ୍ଚିମ, ଉତ୍ତର, ଦକ୍ଷିଣ, ଐଶାନ୍ୟ, ନୈଋତ୍ୟ, ଆଗ୍ନେୟ, ବାୟବ୍ୟ, ଇଏ ହେଲେ ଅଧ ଏବଂ ଊର୍ଦ୍ଧ। ଇଏ ଯୋଉ 10 ଦିଗ ହେଲା, ଏଇ 10 ଦିଗରୁ ମନ ସେ ଗୋଟିଏ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଦ୍ୱାରା 10 ପ୍ରକାରର ଭାବ ସେ ଗ୍ରହଣ କରିବାରୁ ତେଣୁ ସେ 10 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ ହୁଏ। ତେଣୁ ଗୋଟିଏ ଇନ୍ଦ୍ରିୟରେ 10 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ ହେଲେ 10ଟା ଇନ୍ଦ୍ରିୟରେ 10 10 100 ଭାଗରେ ସେ ବିଭକ୍ତ ହୁଏ। ତେଣୁ ଏଇ 100ଟି ଶକ୍ତି ବହିର୍ଶକ୍ତି ଇଏ ହଉଛି ମନର 100 ପୁତ୍ର, ତାକୁ କୁହନ୍ତି କୌରବ। ତେଣୁ ଇଏ କର୍ମ କ୍ଷେତ୍ରରେ କୌରବ ରହିଲେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା 100 ପୁତ୍ର 100 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ ହୁଏ ମନ। କିନ୍ତୁ ଜ୍ଞାନ କଣ ହୁଏ ନା ଜ୍ଞାନ ହେଲେ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ, ସିଏ 5 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ ହୁଅନ୍ତି। ପଞ୍ଚ ପ୍ରକୃତିରେ 5 ଭାଗରେ ସେ ବିଭକ୍ତ ହୁଅନ୍ତି ପଞ୍ଚ ତତ୍ତ୍ୱରେ। ତେଣୁ ଇଏ 5 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ ହେଇକି ଇଏ କଣ କରନ୍ତି ନା ଜ୍ଞାନକୁ ଆଶ୍ରୟ କରି ଇଏ 5 ଭାଇ ଇଏ କଣ କରନ୍ତି ନା ମାନେ ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରରେ ରୁହନ୍ତି। ଆଉ କଣ ହୁଏ ନା ଆପଣଙ୍କର ଯେ ଯୋଉ 5 ଭାଇ ସୃଷ୍ଟି ହେଲେ ଇଏ ଆମର ପ୍ରାଣ ଏବଂ ଅପାନ, ଏଇ ଦୁଇଟି ବାୟୁରୁ 5 ଭାଇ ସୃଷ୍ଟି ହେଲେ। ପ୍ରାଣ କ୍ଷେତ୍ରରେ କିଏ ସେ ଆପଣଙ୍କର ନାଭିରୁ ଆପଣଙ୍କର କଣ୍ଠ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହଉଛି ପ୍ରାଣ କ୍ଷେତ୍ର। ତେଣୁ ତାକୁ କୁହାଯାଏ କୁନ୍ତି।
नाभिरू तलुक है अपान क्षेत्र ताकू कहुए माद्री। माद्रीर दुई पुत्र गोटे सहदेव गोटे नकुल जी कि रहिले आमर आधार चक्र आ लिंग चक्र रे। कुंती हेरा प्राण क्षेत्र नाभिरू कंठ पर्यंत सेठी हेले तीन पुत्र किए से ना गोटे हेले अर्जुन गोटे हेले भीम गोटे हेले युधिष्ठिर। तेणु ये जो 5 भाई कुंती एवं माद्री ए दी जनक ठारू आमर ये जो 5 पुत्र सृष्टि होती। तेणु ये जो माने दुई क्षेत्र रे तेणु ये हेले पांडव सी हेले कौरव आम देह भितर। तेणु कुरु पांडव युद्ध लगे। युद्ध क्या कह जाए आम ठाकुर कहले जे कौरव पांडव युद्धटा हूँ ए युद्ध नाम प्राणायाम या बले छेद अभिमान। तेणु आमर जो अभिमान बा जो अहंकार रही सी हूँ दुर्योधन। ए विषय ठाकुर श्री श्री दयानिधि परमहंस देव तांकर स्वरचित खरस्ता कल्परे लिखिछंती जे मन जे अटे मन जे अंध धूत राष्ट्र प्रकृति आदि सते पुत्र ताहांकु हत कर तुम्भे सत्य शांति ओ दया लाभे शोक करिबा नुहे एहा एओटे अनित्यर काया क्षत्रिय परा अटु तुही तोते शोभा पाऊ नाही ए बुद्धि क्षेत्रर उपरे अछई आत्मा क्षेत्र धीरे स्थापिबु आत्मा राज्य तुही एपरी हेउछु किंपाई एहा तो तोर आत्मा धर्म किंपाई हेउ मति भ्रम एमंत स्थाने स्थिर होई स्वधर्म भाव चिन्ह तुही ए युद्ध नाम प्राणायाम ताबले नाश अभिमान द्वितीय उपाय या भिन्न नाहिटी जानतु नंदन ए युद्धे एमंत होइब स्वर्गर द्वार फिटिजिब त्रिगुण विनाश होइब विषय नाशे सुखी हेब। मन अंध अर्थात ए शरीर होची क्षेत्र। ए शरीरटी आमर जो त्रयोदश अध्याय लेखा है कौन ना ईदं शरीरं कौन्तेय क्षेत्र मित्य विधीयते एतद जो व्यतीतं प्राहु क्षेत्रज्ञ इति तद्विद। अर्थात ए शरीरटी होची क्षेत्र। तेणु ये शरीरटी जेतेबेले क्षेत्र मन होची तार राजा। तेणु ये शरीर क्षेत्र दी भाग में विभक्त गोटे होची धर्म क्षेत्र गोटे होची कुरुक्षेत्र। धर्म क्षेत्र कौन ना जोटी धर्म कार्य करा जाए ताको धर्म क्षेत्र कहती। तेणु जेतेबेले आमर शरीर भितर प्राण कार्य चली ये प्राण क्रिया जेतेबेले मन इंद्रियमुखी होची सेतेबेले सी कौन होची ना ताकर पुत्र धृतराष्ट्र आदि सृष्टि होचंती जन्म होचंती। मात्र मन जेतेबेले अंतर्मुखी हुए सेतेबेले सी जेतेबेले चक्र चिंतन करे चक्र जो कौरव माने अटंती से माने कौन करती ना सी मध्य धृतराष्ट्र को माने आश्रय करती एवं धृतराष्ट्र को पिता बोलिक मानती। मात्र भगवान श्रीकृष्ण से कौटी रहिले ना भगवान श्रीकृष्ण होचंती आमर त्रिकूट स्थित ज्ञान ज्योति बा परमात्मा। से परमात्मा आमर त्रिकूट रे रहिले एवं जीवात्मा कैसे ना अर्जुन सी नाभि चक्र रे रहिले। तेणु नाभिर पवन नासार भजन तेणु नाभिर पवन नासार भजन अर्थात नाभि और त्रिकूट सहित संपर्क निबिड़ भाव में रही। से अर्जुन रहिले तेज तत्व जे कि नाभि चक्र रे तार स्थान आउ भगवान श्रीकृष्ण से अर्जुन सहित संपर्क रखिले एवं कपिध्वज रथरे से दिजन विराजमान करके शरीर भितर चली। कपिध्वज रथ किए से ना कपिध्वज नाम ताहार जार ध्वजारे कपि देखुअछि नाट त्रिकूटे हनु प्राण स्वरूपी बसिछंती जीव परम पार्थ पार्थ सारथी एक को आरेक अभिन दुहे आजन्म साथी। अर्थात जे जीव आ परम जीवात्मा आ परमात्मा जे सद्गुरु रूपक सद्गुरु नाम रूपक कपिध्वज रे जीवात्मा परमात्मा से उभय रहीकिरी आमर पवन रूपक सड़क से शरीर भितर जीवा आसवा करुचंती। तेणु से जो जीव परम आमर प्राणसूत्र रे जीवा आसवा करुचंती से कौन करुचंती ना आम शरीर भितर जो इंद्रिय वर्ग रहिले सेमानकु से विच्छेद करुचंती। अर्थात मन जेतेबेले प्राण सहित निविष्ट हुए सेतेबेले कौन हुए ना इंद्रिय वृत्ति तांकर छेदन हो जाए सेतेबेले कौरव माने विनाश हुअंती।
ये केमिति हुए ना ये युद्ध नाम प्राणायाम प्राणायाम करने द्वारा आम शरीर भितर मन स्थिर हुए एवं मन अंतर्मुखी हुए अंतर्मुखी प्राणायाम द्वारा आमर करा जाए सेथिपाई जे प्राणायाम होची प्रत्येक जीवर एक युद्ध कर्म जो कर्म द्वारा आमे कौरव मान को विनाश करी पौरव मान को विनाश कर आत्मा राज्य अर्थात ज्ञानर राज्य शरीर भितर स्थापना करवा ए पाप शरीर नष्ट हो दिव्य शरीर में परिणत हो एवं पाप शरीर हूँ कुरुक्षेत्र दिव्य शरीर हूँ धर्मक्षेत्र तेणु प्राणायाम द्वारा पाप शरीर नष्ट हो जाए आ दिव्य शरीर जागृत हुए यह ही हूँ आमर धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र लक्ष्य। यही अहंकार टाकू आम किमिति नाश करवा ना प्राणायाम रूपक युद्ध करिकी ए देह भितर साधक जिते प्राणायाम रूपक युद्ध कर्म क्रिया करे सेतबेले कौन हुए ना ज्ञान उदय हुए अभिमानटा नष्ट हो जाए अहंकार नष्ट हो गले ज्ञान उदय हम तेणु ये हूँ प्राणायाम रूपक युद्ध आउ कौन कहतु बढ़िया कथा ये कथा मुझे तो कौट शुण ना हाँ नाई मु आज्ञा एटा को छाड़ी नहीं गीता को बहुत सुंदर करके छाड़ी गोटे कथा हूँ आज्ञा कौन जे मते टाइम मिलू नहीं